हाँ तो ए भैया लोग अगर खुशहाल रहे के होई नु तो बियाह मत करेम लो। काहे से कि अगर बियाह कोई नहीं कि कंगाल भई नहीं। ए जी सुनतानी अरे का कहता रू लगवाई दी घरवा में सिराजा जी। अरे बाप रे बाप रे ते हमारा के जिए ना देबे का रे। हाँ अबे सारा कर्जा लेके एकरा लहंगा में एसी लगवानी हो आ फिर अब कहती है कि घरवा में एसी लगा दी। जानतानी जी का रे लहंगा वाला एसिया नु फेल मार देले बा। फेल मार देलो सियो। अरे दादा रे दादा एकरा लहंगा में महंगा वाला एसी लगवानी हो तो वो सारा वा फेल मार देलो सियो। ए राजा जी बस एक खाली लगवा दी ना ना। ना रहे दे सरवा जब से तोरा से बियाह भइलू ते हमरा के कंगाल बना देले बाड़े। का बताई ये भैया लोग हमार मेहरारू हमारा जीव के रोग हो गइल बिया। सरवा कबो कह दिए कि कूलर लगवा दी तो कबो एसी लगवा दी आ कबो कह दिए कि मीटर लगवा दी। बाकी एगो और बात बा ये भैया लोग दोष हमारा मेहरारू के ना दोष ससुरा है ब्यास लोग के बा। हाँ माने इहे जब ना तब नु एसी लगवावता रहे तो मीटर लगवावता रहे आ कूलर लगवावता रहे। आ जब से ये गाना सुन ले तारी सन मेहरारू नु एकदम पगला जाता री सन। और सही में कहता नहीं मरद के मुड़ी पर बैठ जाता रही सन आ कहत रहता रही सन कि एसी लगवा दी आ कूलर लगवा दी। हई ब्यास भैया लोग बाड़लो नु निमनो मेहरारू सन के खराब बना के रख देले बाड़लो। हाँ अपने गाना गा के ट्रेंडिंग में रहता रहलो आ नोट पर नोट छापता रहलो आ सारा हमनी गरीब लोग के परेशानी में डाल देले बाड़लो। और हे ब्यास भैया लोग तनी हई एसी या कूलर आ फ्रिज वाला से दूरी बना के रही लो आ न तो रउआ लोग के दया आशीर्वाद होई नु तो मेहरारू सन बाड़ी सन नु तो बैंक से लोन उठवा दी सन। एक तो सारा एकनी के मेकअप खातिर लोन उठावे के पड़ता आ अब देखो तानी कि एसी आ कूलर लगवावे खातिर बैंक से लोन लेवे के पड़ी।